मोर डौकी ला पानी कांजी गिर जही वो, छेना लकड़ी कोठा म भितरा देबे कहिके मैं चल देंव खेत। मोर जोजवी डौकी ह सीधा मोर अम्मा के खोली म ले खुसेर दिस। मोर अम्मा के दिमाग खराब होगे, तरीका से भड़किस मोर डौकी बर, तैं मोर खोली म कार खुसेरथस वो, जा ना अपन खोली म खुसेर कहिके। ओकर बाद मोर डौकी ला धमेला ल बोहा दिस, अपन कुरिया सीधा खेदार के भेगार दिस। अब छेना जग फेर जाके अम्मा अउ डौकी मोर कचर कचर होवत रहा, उही जगह मैं सट ले पहुंच गेंव। का होगे वो कहिके पूछेंव, तहन मोर अम्मा मोर ऊपर भड़क गे, का होगे कहाथस रे? तोर डौकी जोजवी हे एकदम, काम बूता नइ कर सकत हे कहाथे। अतना सुनेंव तहन मोर एड़ी गुस्सा सीधा माथा म चढ़ गे, कइसे वो डौकी अभी तक छेना नइ भितरास कहिके भड़केंव। ओकर बाद ओकर धमेला म भरत गेंव, ओकर बाद टुंगुर टुंगुर लेगत गिस, तहन नानचुक हमर कोठा आ गे गा। ओकर बाद मैं ह गेंव चेथी रझाक ले देंव अंधरी, नइ तो नीचे खुसर नइ सकत हस निहर के कहिके। अब वो बिचारी कतना अक्कल भक्कर रही गा, सहरिया हे त कतेक दिमाग पूरा हे। ओकर बाद मोर तरीका से दिमाग खराब होगे, सहर ले आए हे, एक ठा काम बूता नइ कर सकत कहिके बाहरी के मुठिया ल उठाएंव, बड़ा भर कनिहा काबर ला टूटत ले मारेंव। तहां ले मोर अम्मा सीधा रोकवाल धर लिस, हाथ ला धर के, मत मार बेटा, जेल के चक्की पीसे ल धर लिही रे कहिके। तहन महूं कहिथंव, जेल के चक्की पीसंव चाहे गहूं पिसान पीसंव, मैं एला मार के रहूं कहिके 100 की स्पीड म खदबित खदबित कुदाल धर लेंव।